देवर जी, थे अठीने, कोई काम है तो? हाँ भाभी, भाई ने मिलाने आयो तो, परदेस जाऊ रियो कमावा ने। काम है तो काल पड़ियो, पर अबे मलबा कोई वे कोनी, टाबरियों ने कोई खवाणो जको अबे परदेस जाणो पड़ी कमावा वास्ते। होसियो भाई मिले ने जाऊ पो, भाई रो आशीर्वाद लेने जाऊ पो। कठीने गया मारा भाई, नंगे कोनी आवे रिया? देवर जी, थारा भाई तो मारे पीरे गया है ने वे तो अबे 2 दिन आईला, ने थे अबे 2 दिन तो रुक नी सको, जको अबे थे तो जाओ कमावा ने, थारा भाई आई जण मैं तो कह दूं कि हाँ देवर जी आया था, हाँ थारा हमस्यार दे दूं, ठीक है? हाँ देवर जी, थाने रोटी खवाण ने मेलती, बाकी मारे तो सुलो हवले ले गयो, अबे रोटी कीकण बनाऊं? वाह वाह भाभी, कोई नी, मैं जाऊं। वाह, पहले इज गया तो हुलो वियो, ये आया वेता तो यूं थोड़ी जावा देता खाली हाथ इन्होंने। फालतू रो नुकसान वे जातो मारे। हगी भाभी वेवे मारे, मार बरोबर भाभी केवीजे, हैं? ने देवर ने नी सा कोनी पाई, ने वेरे कहे के सुलो हवले ले गया, नी तो थाने रोटियों खवाणता, सुलो कोई आज दिन तक हवले लेगो कदी? अरे भाई, थू अठीने कठीने जावे रियो? भाभी तो कियो के थारो भाई तो मारे पीरे गया ने 2 दिन तक कोनी आवे, तो थे आ गया? तू यूं बता, थार मुंडो लटक्योड़ो क्यों है? थार भाभी कोई कियो? मैं जाणू वा आदत री खराब घणी, कोई न कोई थन कियो ही होई। हाँ भाई, भाभी तो कोली तो कियो है कि थन रोटियों खवाण ने मेलती, बाकी मार सुलो हवले लेगो। भाई लेगो भाई, वने हेल घणी है के थू देण मती कर, थू अठे नी 5 मिनट बैठ, मैं आऊ रियो बाहर, देखजे 10 मिनट में, थू बैठ जे अठी, जईजे मती। ठीक है, हाँ भाई, आऊ रियो। कोई वियो है, थे मारे पीरे जईने आया न थे वियो है, थे मारे पीरे जईने आया न थे कोई करो कोई जे, थे कर्मों रा हाथ कीकण दीदा हो, थे हैंग ठीक तो है बठे, मने फटाफट बताओ। अरे कोई कहूँ, बात केवे जड़ी कोनी अबे। ए मारो तो जीव ही कोनी मानी रियो, थे फटाफट मने को बात, कोई बात वे जको मने जल्दी बताओ। ए कोई कहूँ, थारे पीरियो रे काले ला लाग गई, जको खाली मिनख मिनख हापता रिया है, बाकी हैंग बळ बळाई ने राख वियो, कोई खावा रो रियो न, कोई ओढ़ा रो रियो न, कोई पैरा रो रियो, कोई कोनी रिया, रुपया न गाटा न गहणा न बीजा न हैंग बळ बळाई ने राख वियगा। का बात करो, ला लागी पी? मारे तो कोई फोन ही कोई आयो नी। गेली, थने कोई कियो, खाली मिनख मिनख रह्या, बाकी हैंग बळिया, फोन बीजा हैंग बळिया, टेलीफोन बीजा बळगा उनमें। ते अबे कोई करो? अबे कोई करो? अरे वे भूखा बैठा है रात का, जो यूं कर, अपोरे अबे घी कोनी, घी वेतो तू हीरो वणाई देती, थोड़ी औरतड़ी वनोरी सींगटी वेती, अपोन आशीर्वाद देता, मिनख ही कहता, देखो बेटी जमाई काम आया बुरा टाइम में, जो कोनी अबे थार तो है कोनी घी, अबे को काम आई। कुण कियो घी कोनी? 5 किलो बंडी भरियोड़ी पड़ी है, मैं अबार वणाऊं हीरो फटाफट। यूं कर, फटाफट तू हीरो वणाई दे, बढ़िया हाग ने रोटी ने वणाई दे फटाफट। ने नी थोड़ा के नी रुपया ही तो पा दई जे थाकन वे कोई 500 रुपया कोई है के अब हैंग बळगा तो वना बीड़ी सिगरेट पीणी वई, कोई सीस तीस थी वई है, टाबरो कोई लावणो बीजो वई तो, वे होरा लाई जो कोई पया वे तो दे दीजे। ठीक है, वा दऊ रियो मैं, वा मैं वणाऊं फटाफट। तू करो थे नी कट्टा में थोड़ा गऊ भरो पा, ने दाल बीजी ने घालो पी, 4 दन खावा ने काम आई विनो रे। हाँ ठीक है, वा मैं भरू पा। खींचे राबोड़ी वे वन कट्टा में पड़िया के अपोर अबार इस कीधा जको वे ही पा भरजो थोड़ा। हाँ, ग्वारफली ने भींडियो ने तोड़े ने लई मैं अबार के वे ही घाल दीजो। ए हाँ, तू देणी मत कर, मैं तो हेटो कट्टो भर दूं, हैंग भर दूं मैं। जा फुर्ती कर ने हीरो वणा। हाँ, मैं वणाऊं। ए, तू कणे काई कोई तैयार वियो के नी वियो, वनोन भूख लागी वई वटे। हाँ, वण गयो गरमा गरम हीरो रोटी सब्जी हैंग तैयार है, अनमें हैंग भर दिया हूँ, थे ले जाइन दो फटाफट। हाँ, ने 500 रुपया घालिया हूँ, जको वे ही दे दीजो। इन्होंने कहीजो कोई भी चीज की जरूरत पड़े तो आधी रात रा कहीजो, थोड़ा लावन तैयार हो। ठीक है, मैं जाऊँ अबे, दे मन थेलो दे ना, बोरी ले उसा मने। के मैं ही हालूं थारे हाथे के? हाँ, आज नी हालनो, अबे दो एक दन हाल आपो। की वनर तो लाई रे अतरो दख वियो न वटे आपो जाइन वनर तकलीफ दो, वट कटे हुआणी कटे बेवाणी ने, मैं ही फटाफट देन आऊ रियो। ठीक है, ठीक है, वा जाओ। फटाफट हीरो जीम ले, थारे भाभी वणायो है। ओए भाया, भाभी मारे वास्ते हीरो वणायो? भाई थे इतो हैंग कोई लेने आया हो? अरे ओ हैंग थारी भाभी स घालियो है। भाई थे को तिगड़म लगायो, वताई दो, भाभी देवे जेड़ा तो है कोनी, भाभी तो सुलो ही हवली ले गया ने हीरो कीकण वणियो वनर। ए भाई, वने सीधी करनी तो मैं ही जाणू, वने कीकण कोई सीजो निकालनी के मने हैंग कला ठा है। ले तू जीम ले, ने वो थारे घरे पर रखजे, जो तू कमावा जाई जद तक तो लारे खाई टाबरिया ने थार लुगाई ने। हाँ भाई, धन्यवाद है, घणी मदद वेगी। एंडा भाई ने कदी धन्यवाद देवे? ले फटाफट जीम तू, ने थार टाबरो री पो ले जो हीरो वेरे। मैं 500 रुपया घालियोड़ा है, वे पा लई जे जको थार परदेस जावा रे भाड़ा में काम आई। हाँ भाई, रोळो तो अनीस बात रो तो, परदेस कमावा जाणो तो, बाकी भाड़ा रा ही पया कोनी ता। बढ़िया वियो के पया मिलगा मने। चिंता मती कर, थारो भाई जीवतो बैठो, थारे कोई भी चीज री जरूरत पड़े तो मने के दीजे, टेलीफोन कराई दीजे। ठीक है भाई, वा मैं जाऊँ अबे, वटे घरे जाईने जीमूँ अबे मैं। अच्छा, मने परदेस निकलनो है होंज रा तो। ठीक है, हाँ भाई, मैं ही जाऊँ अबे। आई गया मारे पीर जाईने, वेगा घणा आया। अरे कोई कहूँ, रस्ता में हवली हमें मिली जो हैंग लेने गई आगी। अरे केड़ी बात करो, हवली को बोरी बोरी उसाईन लेग जी? क्यों, हवली को सूलो उसाईन लेग सके, बोरी उसाईन नी लेग सके? ओहो, अबे ठा पड़ियो। ओ हैंग थोरे भाई रे वास्ते लेने गया थे। थारो भाई तो भाई ने मारे भाई, अरे भाई ने रोटियों तक नी खवाणी, रोटी भी खवाणी वेती ने थारे तो नुकसान कोनी वेतो। कोई थोरी अतरी हिम्मत, मऊं झूठ बोलिया? दो लाभा पड़िया के सीधी भी वेला, खुद रो भाई तो भाई है, खुद रे भाई रे वास्ते तो रुपया ने हीरा ने है ने मारे भाई ने भूखो काढ़ियो। ए रे है, मैं तो 500 रुपया यूं बारे देखावा में घालिया ने 500 रुपया सपाड़े ने घालिया, मारो तो 1000 रुपयो गियो। लखन थारा बोदा जणे गियो। सही कियो नी। वीडियो पसंद आयो तो वीडियो ने लाइक करजो, आगे ते आगे शेयर करजो। धन्यवाद।